बात करत तनी एह वीडियो में जौन की बहुत ही इम्पोर्टेंट बा। सब वीवीआई क्वेश्चन बाटे। पहला वीवीआई क्वेश्चन बाटे कि केकरा खातिर छठ कौना विधा के रचना ह त कहानी ह। डॉक्टर काशी प्रसाद जायसवाल कौना विषय के विद्वान रही त इतिहास के। फिरंगिया कविता में वर्णन बाटे त फिरंगिया कविता में अंग्रेजन के अत्याचार, भारत के दुर्दशा, अतीत के गाथा तीनों के वर्णन बाटे। नवगीत के गीतकार बानी त नवगीत के गीतकार गंगा प्रसाद अरुण बानी। मछरी के विधा ह, मछरी के विधा ह त मछरी के विधा जौन ह कहानी ह। चेखव कौना देश के रही? चेखव रूस देश के रही। 7वां नंबर क्वेश्चन बा अचरा के छाह के विधा ह। अचरा के छाह के विधा ह त अचरा के छाह कहानी ह। राहुल संस्कृतायन जी का लिखले बानी त राहुल संस्कृतायन जी एकांकी लिखले बानी। 9वां नंबर क्वेश्चन बा कबीरदास कौना पंथ के मानत रही? त कबीरदास निर्गुण पंथ के मानत रही। शरद कविता में वर्णन बाटे जाड़ा के। शरद कविता में जाड़ा के वर्णन बाटे। पूर्वी गीत के जनक बानी महेंद्र मिसिर। विदेशिया के संस्थापक हैं, विदेशिया के संस्थापक हैं तब भिखारी ठाकुर। अछूत के शिकायत के कवि बानी, अछूत के शिकायत के कवि बानी हीरा डोम, हीरा डोम। 14वां नंबर क्वेश्चन बाटे कि अछूत के शिकायत कविता में का आइल बा? त दलित चेतना आइल बा। भोर हो गइल कविता में कौन समय के वर्णन बा? त भिनसार समय के वर्णन बाटे। भोर हो गइल के कवि बानी, भोर हो गइल के कवि बानी पांडे कपिल। काकी के गहना के विधा बताई? काकी के गहना के विधा एमे त ई कहानी ह। श्री विद्या निवास मिश्र, विद्या निवास मिश्र का लिखले बानी? केवना के लिखले बानी? त मनिक मोर हेरैले। रामेश्वर सिंह कश्यप के जन्म कौना जिला में भइल? त रोहतास में। बटोहिया गीत में प्रधानता बाटे, बटोहिया गीत में देशभक्ति के प्रधानता बाटे। एह में व्यंजन वर्ण ह, एह में व्यंजन वर्ण ह त एह में व्यंजन वर्ण स ह। एह में स्वर वर्ण ह, एह में स्वर वर्ण प ह। 23वां नंबर क्वेश्चन बा एह में तत्सम शब्द ह त एह में तत्सम शब्द पुष्प ह। एह में तद्भव शब्द ह, एह में तद्भव शब्द ह त एह में तद्भव शब्द गरम ह। एह में देशज शब्द ह, एह में देशज शब्द ह त एह में लुतराही देशज शब्द ह। एह में विदेशज शब्द ह त एह में विदेशज शब्द प्लेटफॉर्म ह। 27 नंबर क्वेश्चन बा जातिवाचक संज्ञा ह त गाय जातिवाचक संज्ञा ह। 28 नंबर क्वेश्चन बा के व्यक्तिवाचक संज्ञा ह, व्यक्तिवाचक संज्ञा सीता ह। भाववाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा खटास ह। द्रववाचक संज्ञा, द्रववाचक संज्ञा एमे से तेल ह। समूहवाचक संज्ञा एमे मेला ह। संज्ञा के कितना भेद होखेला? संज्ञा के 5 भेद होखेला। काल के कौ गो भेद होला? काल के 3 गो भेद होखेला। संधि के कौ गो भेद होला? तो संधि के 3 गो भेद होखेला। आगे बा हम कौन कारक ह? त हम जौन हटे तौन प्रथम पुरुष ह। तुम लोग कौन कारक ह? त तुम लोग जौन ह मध्यम पुरुष ह। वे लोग कौन कारक ह? त वे लोग जौन हटे तौन अन्य पुरुष हटे। नैकी कन्या, नैकी कन्या में विशेषण ह त नैकी कन्या में जौन विशेषण बा तौन नैकी बा। चंद्रमा के पर्यायवाची होला। चांद, हिमकर, चंदा तीनों होला। ओरहन दिहल, ओरहन दिहल मुहावरा के अर्थ होखेला उलाहना कइल। उसकुन ना धल, उसकुन ना धल मुहावरा के अर्थ होला लड़े खातिर बहाना ढूंढल। 42 नंबर क्वेश्चन बाटे कि एहिजा सहचर शब्द ह त एहिजा के ओहिजा सहचर शब्द ह। विद्यालय के संधि विच्छेद होला त विद्यालय के संधि विच्छेद विद्या प्लस आलय होला। दूध देवे वाली खातिर एक शब्द ह त एमे एक शब्द लगहर ह। राम जाता कैसन वाक्य ह त राम जाता सरल वाक्य ह। कंजूस के विपरीतार्थक शब्द होला, कंजूस के विपरीतार्थक शब्द दानी होला। चक्रधर में कौन समास बा? चक्रधर में कौन समास बा? त चक्रधर में बहुब्रीहि समास बा। मार भात ह, मार भात हटे द्वंद्व समास, मार भात द्वंद्व समास ह। लास्ट के दूगो क्वेश्चन बाटे पंचवटी में कौन समास ह? पंचवटी में कौन समास ह? त पंचवटी में द्विगु समास ह। अनमोल में कौन समास ह? अनमोल में नए समास ह। त कमेंट में जरूर बताएं कि कैसन लगल ई वीडियो आ कितना रउआ के आंसर आवत रहल। और ई पढ़ाई से रिलेटेड भोजपुरी के वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली। धन्यवाद।